कवि समाज का आईना होता है और आज ऐसे ही एक कवि के पास पहुंचे हुए हैं जो परिचय के मोहताज नहीं है। आपको बता दें सबसे पहले कि अभी भारत का लोकतंत्र का महापर्व चल रहा है और कुछ इसी विषय पर हम लोग बात करेंगे और आप तक बात हम लोग पहुंचाने का प्रयास करेंगे। आइए इनसे हम मिलते हैं और इनका परिचय जानते हैं। तो बहुत बहुत राउत स्वागत बात। सबसे पहले तो हम चाहेंगे अपन परिचय दी। हमार नाम बा वीरेंद्र कुमार मिश्रा है। हम एगो साधारण कवि बनी, भोजपुरी हिंदी में कविता लिखी ले। हमार मुख्य विधा जौन हो तो व्यंग हो। हम व्यंग में कुछ रचना करी ले। समय के देखते हुए साहित्य चूंकि समाज के दर्पण कहाला, तो जौन जौना स्थिति में रहेला आदमी जैसन देखेला वही अनुसार रचना करेला। तो का कुछ जैसे कि अभी लोकतंत्र के महापर्व या चुनाव के माहौल बा, का कुछ अभी के राजनीतिक पर व्यंग सुनाओ तनी हमनी के। एगो व्यंग पहले वर्ष के सुनाओ तनी कि चुनाव जौन आइल बा, हमरा बुझाला कि सर्कस के खेल हो। चुनावी जौन आइल बा बुझाला कि सर्कस के खेल हो। आ एमे सब सर्कस खेले वाला लोग जुटेला। अच्छा। आ जुटेला लोग, आ उ लोग अपन खेल देखावेला। उ लोग नाचेला, गावेला, कूदेला, तान तुरेला। आ हमनी का एगो दर्शक होइसन, उ देखी ले सन। आ देखला के बाद एगो वोट देवे के बाद, वोट जरूर देवे के चाहिए, वोट दिले सन। लेकिन जौन लोग के नाटकवा होला उ हमरा बुझाला कि सर्कस के खेल हो। आ हर 5 वर्ष पर ही आवेला। उ सर्कस के खेल कैसन बा, वही पर हमारे एगो रचना बा, सर्कस के खेल। सुनल जाए कि उ है सर्कस हर 5 वर्ष पर आवेला, बाकी कबो कबो बीचों में आ जाला, लेकिन अब ही तो 5 वर्ष पर आवता। देखल जाए कि उ है सर्कस, उ है खिलाड़ी, आ उ है सारा खेल। हमरा बुझाला कि जो 5 वर्ष पहले लड़ल में चुनाव हुआ, उ सब लोग यही चुनाव में करीब करीब शामिल हो जाई आ सब लोग अपन अपन खेला करी। यही से देखल जाए कि उ है सर्कस, उ है खिलाड़ी, आ उ है सारा खेल। उ है सर्कस, उ है खिलाड़ी, उ है सारा खेल। आ कछुई का लीलन में दर्शक सबकर बुद्धि फेल। वाह। कछुई के लीलन के मतलब होला कि असमंजस में पड़ल, केकरा के वोट दी, केकरा के वोट। वोटवा तो दिएबे करिए गो, लेकिन हमेशा वोटर जौन बा, मतदाता जौन बा, उ फेर में रहेला कि भाई अब फिर कवना के वोट दी, अब फिर कवना के वोट दी। यही की ओर इशारा करत कि उ है सर्कस, उ है खिलाड़ी, उ है सारा खेल। कछुई का लीलन में दर्शक सबकर बुद्धि फेल। वादा कैलस 5 वर्ष के फेरू दौड़ल आइल। वादा कैलस 5 वर्ष के फेरू दौड़ल आइल। आ वैसन कौन बीटेओ भइल कि वैसे ही बौराइल। वादा कैलस 5 वर्ष के फेरू दौड़ल आइल, ऐसन कौन बीटेओ भइल कि ऐसे ही बौराइल। बीतल कहाँ समय बा ज्यादा, सारा खेल ही यादे बा। बीतल कहाँ समय बा ज्यादा, सारा खेल ही यादे बा। अब की तब की दोनों बेर के सब पैसा बर्बादे बा। नखरा तीला नाच गान में फेर उठेलम ठेल। नखरा तीला नाच गान में फेर उठेलम ठेल। उ है सर्कस, उ है खिलाड़ी, उ है सारा खेल। आ कछुई का लीलन में दर्शक सबकर बुद्धि फेल। जब याद जाला तो हर जगह खाली एकरे चर्चा रहेला कि चर्चा एकर गांव गांव में, चर्चा एकर गांव गांव में, नगर सारा हर टोला में। हरवा ही में चर्चा एकर गद्दी में, ईट खोला में। चाय पान में चर्चा एकर, हाट बाजार दुकानी में। बस ट्रक टेम्पू में चर्चा, चौक चेक चमुहानी में। दर्शक सब दहशत से दुबकल, दर्शक सब दहशत से दुबकल, हद बढ़ल झमेल। उ है सर्कस, उ है खिलाड़ी, उ है सारा खेल। कछुई का लीलन में दर्शक सबकर बुद्धि फेल। बैनर पोस्टर हैंडबिल का, बैनर पोस्टर हैंडबिल का माइक से चिल्लाई। वाह। बैनर पोस्टर हैंडबिल का माइक से चिल्लाई।
अपना जाने ही प्रचार के हर रास्ता अपनाई, हल्ला गुल्ला शांत रहो ई सेना तक बोलवाई। वाह, हल्ला गुल्ला शांत रहो ई सेना तक बोलवाई। हाँ। और ओकरो पैसा दर्शक से ली, केहू रोक न पाई। वाह वाह, क्या बात कर रहे हैं। ओकरो पैसा दर्शक से ली, केहू रोक न पाई। आ जिनही दर्शक हल्ला करी है, भीतर दी ही ठेल। ऊ है सर्कस, ऊ है खिलाड़ी, ऊ है सारा खेल। आ कछुई का लीलन में दर्शक सब कर बुद्धि फेल। एकरो टिकट पावे में बा बहुत अधिक कठिनाई। रउआ ये मत बुझी कि ये सर्कसवा के टिकट इतना आसानी से मिल जाई। एक में बहुत दिक्कत बा। जेकरा टिकट पावे के होला, जेकरा टिकट कटावे होला उहे बुझाला कि कितना एमे झंझट बा। झंझट बा, एहो में टिकट लेवे के हाँ, तो एकरो टिकट पावे में बा बहुत अधिक कठिनाई। एकरो टिकट पावे में बा बहुत अधिक कठिनाई, काहे कि सीटे भर बा टिकट गिन के अधिका मिल न पाई। वाह, क्या बात। एकरो टिकट पावे में बा बहुत अधिक कठिनाई। एकरो टिकट पावे में बा बहुत अधिक कठिनाई, काहे कि सीटे भर बा टिकट गिन के अधिका मिल न पाई। राहत अतने, राहत अतने, अरे राहत अतने, काउंटर कई गो आ सगरे टिकट कटाता। वाह, राहत अतने, काउंटर कई गो सगरे टिकट कटाता। आ एहू पर बा भीड़ भयंकर, कहवा टिकट भेटाता। कुछ खिलाड़ी बे टिकटों के, कुछ खिलाड़ी बे टिकटों के जइहे में हेल। ऊ है सर्कस, ऊ है खिलाड़ी, ऊ है सारा खेल। कछुई का लीलन में दर्शक सबकर बुद्धि फेल। एगो आसानी बाय में कि एक जगह ना गांव गांव में एक टेंट तनाई। वाह, एक जगह ना गांव गांव में एक टेंट तनाई। आ हाकिम मुंशी चपरासी लोग अपने दौड़ल आई। वाह, एक जगह ना गांव गांव में एक टेंट तनाई। हाकिम मुंशी चपरासी लोग अपने दौड़ आई। आ खेल का पहले हाथ जोड़ ले लौकी सभे खिलाड़ी। खेल का पहले हाथ जोड़ ले लौकी सभे खिलाड़ी। बाकी खेल शुरू वो खोता धरी है। खेल शुरू खोता धरी है। अच्छा, खेल शुरू वो खोता धरी है। आ दर्शक में फौजदारी मार धार झगड़ा का पहले वो तो अपने रेल। ऊ है सर्कस, क्या ऊ है खिलाड़ी, ऊ है सारा खेल। कछुई का लीलन में दर्शक सब कर बुद्धि फेल। एगो निहोरा बा सबका से हमार कि लोकतंत्र के महापर्व एमे सब लोग का भाग लेवे के चाहिए। जहां विचार होके, जौना पार्टी के पसंद करत हो कि राष्ट्र के विकास के जहां तक ले बात बा ओकरा के ध्यान में रखी, सामाजिक सौहार्द बना रहे ओकरा के ध्यान में रखी। रउआ हर समाज के हर तबका के विकास होके ओकरा के ध्यान में रख के अपन मतदान करी। यह हम कहे कि अब की दर्शक ना संभलल त साले साल ई आई। वाह, बहुत बढ़िया। अब की दर्शक ना संभलल तो साले साल ई आई। आ कुछ लोग के सुरधान भेज के खूबे हंसी ठठाई। कुछ लोग एक आवते आवते हिक भर काटी चानी, हाथ दाब के करा पर के कर सब जगह मनमानी। अरे सभे खिलाड़ी यार दाव के आ धई धई दिही ढकेल। ऊ है सर्कस, ऊ है खिलाड़ी, ऊ है सारा खेल। कछुई का लीलन में दर्शक सब कर बुद्धि फेल। कछुई का लीलन में दर्शक सब कर बुद्धि फेल। कछुई का लीलन में दर्शक सब कर बुद्धि फेल। ये समाज के एगो आईना दिखावे खातिर कभी आपन वक्तव्य हरेक ऐसन मुद्दा पर, हरेक ऐसन मौका पर पहुंचावे के चाहेला। और हम यही सोच के वही है कि ये लोकतंत्र के महापर्व में का कुछ कवि लोग के पास बाटे का समाज में एक तरीका का मैसेज जौन जा रहा बा कितना अच्छा बा। हालांकि बहुत ही अच्छा यहाँ के काव्य पाठ कोई नहीं है। बाकी कैसा हुआ लागल हटे एक बार कमेंट करके वीडियो के अंत में जरूर बताएं। फिर अगला वीडियो में हम मिलें एक नया वीडियो लेके। धन्यवाद।